कमला छड़ा जाए नहीं दे देइछि कैमरा दे हेलो सांग मैंने जय जगन्नाथ केमती अच्छे आपण मैंने आशा करছি आपण मैंने भले थे मुझे भले अच्छी आमर गोटे नुआ भिडियो को आपण मानक स्वागत करछि टाइम आसीगला 4टा संध्या बेला गलानी आमर बजे सब कमला खाया देखो एटा आम ग्रुप छड़े माने छड़ो साप हम तो कर चेष्टा कर साप कर साप छोड़ी दे सालुनी एते जल्दी गरम बहुत जोर संध्या गलानी कमला को नुचे दउची दे हमरा एइटी अछि हमरा सब मैं जीरा गुंडा आनछ ना बे हां हडा जीरा गुंडा लंका गुंडा लूण कंचा लंका बेटी खाइबा तमे किछो तो पता हो चला आर को या को खाउछ भात मिठा भात हमरा सुंदरी भाउज हमरा सुंदरी भाउज ए छाड़ो फाइनली तुम मुह देख देलो आसो कमला खाइबो बरा काई गिलो आसो ना आसो ला आसो ना गुट्टे नियो गुट्टे गुल्लू का तुसा ना खांदी नहीं आओ जा आसो सहित में को जाउ छी आंको अच्छो फ्री मिलुची तमे काहे कि हाथ छड़ा करछ नहीं मु कते कहूची ना बुझी से माने भाउज भरा लंका खाइबेनी लंका गुटे आसो कहि देबी कि लंका किस में खाइबेनी नहीं खांदो हैं मु खाइनी रो नहीं खाइबे ले बात का जलन ना मला छोड़ा जाए ना माने ना बे खिया हेइ छी ना बे बढ़िया करी थांदी एमिति कमला छोड़ा जाए ताको डिफा कर दिया जाए ताको डिफा कर जाए भीतरे रखी रखी ताको ताको खिया हबो ए बीबी तो बे मो खाले नहीं तमे खाइबनी की खाइबी नहीं ए खाओ ना उठे मीठा लाउजा खटा लाउजी पछि से मन लंका खाइबे नहीं आंको कोछर तो मीठा कमला ना मीठा जे खट्टा कमला को एते परिश्रम करी समस्त छड़ाउ जंती हां बेसी खटा नहीं मो खाइ देबी बे लंका लूण दे देले भल लागबा ना खट्टा कमला को एते परिश्रम करी समस्त छड़ाउ जंती आ चकटा चकटी कर जंती हला हला और किस करी हमको पचार तू कति ओदी बेटी आने तू नाचबी ला मो तो नाचबी ना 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 करी के नाच ना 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 नाचबा ना हो जंती होती जे कोन करिए आकर के किस करिए तू नाचो गीत तो घुसा ना तू नाचो जा कले कि सलाम में खाली नाची वाली ना हम खाली नाची वाला को हम खाली नाचबा जिए जा करछन करंत ये दर को नाचबे ना केही नाचबे ने सब यार को ठिया है के देखबे ताको मैं जाइतले बे ओढ़ना दे दे नाचुतरा तू देखिनो ताको दे दे नाच मैं किस नाचु जिबे सबरे समस्त मत देखियो ना गुटे वर्ष जाई न ये दारा नाचियो हां सेइटर दे नाथिला के खुआउ जन किना खाइ दरा हला हला आ छोट हबो हां हबो लंका दिया आ सब किछि दिया दियो एना खाली लंग नाही जा हां लंका लंका दिया जिमु दियो रख रख खाया पाई सब इच्छुक अछंदी किंतु के लंका दलिया पाई चाहू दोळ न काली दोळथिन ना एई ने दोळ दोळ जे दोळटा दळिबो केते सुंदर देखा अछि बड़ी हाथ दे मुंगडा खाइबे ना बे ना बेसी खोट ना हां बेसी खोट ना ती बेसी खा मु बेसी खाए ना लो मु गुट्टे दी पीस खाए ना थाळे खाए थाळे लंका दो दियो लंका दो लंका दो लूण दे छेना ना ऊपरटा छेना सके जाईची भीतरटा कच्चा सबळे मसाला हला सुन सबळे सेटा छै त माने दी थरता को काटी चलती सही जगह रे होल काबे छोटे छोटे मसाला ना पैसा तू मन दे से पळेबो सेटा आउ आ 4-5 दिन पर पळेबो से 4-5 दिन पर तो हबो हां सहीटा त कथा दीपावली
ସଂକ୍ରାନ୍ତି ଚାଲିଲେ ତ ଚାଲିଲା ପାଖରେ ହେଇଛି ବାଲେଶ୍ୱର ନା ମୁଁ ପଳେଇବି। ଆଉ କିଏ ଯିବୁ ତୁ କେବେ ଯିବୁ ପଳେଇବା ଆଇବନି ଆଉ ନେଇ ଆଉଙ୍ଗା ସେଇଟା କେତେଥର ମୁଁ ଶୁଣିବି ତୁ ତ କହୁଥିଲୁ ମୁଁ ଆଉ ଯିବି ନାହିଁ ବୋଲି ମୂଳରୁ ହେଲା କରିବା କଥା କୁହନ୍ତି ନାହିଁ କ୍ୟାମେରା ଚାଲିଲା କିଛି ନା ନା ତୁ କିଛି କୁହ ନାହିଁ ତୁ ନମିତା ଆସିବ ଟିକେ ଲଙ୍କା ଚକୁଟା ହେଲା ଧର ଓହୋ ଗୁଳେଇବ ସବୁ ତ ନାଳ କରିଲା ସେଇଟା ତ ଖାଇବା କମଳା ଆଉ ସବୁ ଲୋକ ସବୁ କଥା ଠିକ ନାଇଁ ନା ପଖାଳ ଆମର ଏଇ ନା କମଳା ସରିଯିବ ଆଉ କାଲି ଖାଇଦିନ ଆଜି ଠିକ ଅଛି ଭାଉଜ ଗଲେ ଖଟା ନାଉଛି କାଇଁ ଖଟା ଦଉ ନାଗୁନି ବଢିଆ ମିଠା ମିଠା ନାଉଛି ନା ଆମେ ନ ଖାଇବା ନ କହୁ ତମେ ଖାଉଛ ବୋଲି ଭାଉଜ ଖାଉ କିଏ ବେ ଖାଉଛି ନା ପାନୁ ଗୁଟା ଖାନେ ନାଇଁ ଦେଇଛି କ୍ୟାମେରା ଦିଏ ପୁଣି ଆଉଥରେ କାଟିକିନା ସେଇ ଜାଗାରେ କାଟିଲେ ଖୁଲିଲେ ଆଉ ଏବେ ଅପରେସନ କରିଥିଲେ ତ କେତେ ଦୋକାନ ଖୋଲିନାହାନ୍ତି ବାରିପଦା କିସ କଲେ କେଜାଣି ସେଇ ବାଲେଶ୍ୱରରେ ଦେଇକିନା ଖୋଲିଲା ଠିକ ହେଲା ଦେଇକିନା କାମ କରତେ ପଳେଇ ଯାଇଥିଲା ପ୍ରେସର ପଡିଲା ଏଇନା ପୁଣି ଆଉଥରେ ମେଡିକାଲ ଯିବା ସେତିକି କମ ଭିଡିଓ କର କହୁଛନ୍ତି କମଳା ପାଇଁ ଦେଖନ୍ତୁ ଟିକେ ଚୁର ଆଜି ଧରା ପଡିଲା ସେ ଛାଡିବୁନି ଛାଡିଦେବୁ ଛାଡ଼ିଦେବି କିଦି ଚୋର ଧରୁଛନ୍ତି ଦେଖ ସାଙ୍ଗମାନେ ବେ ନମିତା ପୁରା ଆସୁଛୁ ନା ନମିତା ଆଇଗନେ କହିବନି ହେଲା ଚଳିବ ଉଡ଼ିଲା ବେ ଯଦି ମଲ କିଏ ମଲା ଯିଏ ମଲା ମରିଗଲେ ଘରକୁ କମା ଖାଇଲ ବେ ଆଉ କହିବୁନି ନା କମଳା ଖାଇକି ମଲା ବୋଲି ଯଦି କହିବେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଡାକି ନେଇକି ସେ ଦେଇକି ମାରିଦେଲେ ବିଷ ଦେଇଛି ନା ଦେଇଛି ସେଇଟା ପୁରା ଆମ ଖାନଦାନୀ ଭାଷା ନା ବେ ତୁ ଜାଣି ନାହିଁ ତୁ ଜାଣିନୁ ରାବଣ ପୁରା ଏଇ ନୁଧଡିଆ ବାଳ ନ କହିଲେ ରାବଣ ପୋଡା ହେଲା କେରକ ହଉଥିଲେ ପଡିଆ ନା ସେ ଭିଡିଓଟା ଆଜି ଯାଏଁ ବି ଅଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ସେଟା ପକେଇନି ହାଁ ଆମେ ତ ଉତ୍ପାତ ହଉଥିଲୁ ପଡିଆ ମଝିରେ ସରିଗଲା ମୁଁ ପୁରା ଖାଇଲି ନାହିଁ ସେଥିପାଇଁ କହିଦେବି ମୁଁ କହିଦେବି କଣ ହେଲା ତୁ ଖାଇ ନାହିଁ ଭାଇ ପୁରା ଖାଇ ନାହିଁ ଆଜି ଯୋଉ ବନ୍ଦ ଖେଳ ବନ୍ଦ ଭଲ ଲାଗେ ହଁ ର ଆମେ କମଳା ଖାଇଲା କମଳା ଖାଉଛି କିଛି କହିବନି ହଉ ମୁଁ ଟିକେ ଆସେ ହେଲା ତମେ ଖାଇଦବ ସମସ୍ତେ ଖାଇସାରିଲେ ଇଏ ପୁରା ବିଚରା ଛୁଆ ଚୁପା ଉଠଉଛି ତା ନିଜେ ନିଜେ କହିହଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ନିଜେ ନିଜେ କହିହଉଛି ଆକୁ ପୁରା ବିଚରା ଛୁଆ ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି ବିଚରା ଛୁଆ ମାନେ କେମିତି ଦେଖାଯାଏ କଣ କହୁନ ଟିକେ କହିବି ନା ଚୁଟି ଝାପୁଛି ପୁରୁ ସାର୍ଟ ପିନ୍ଧିଥିବ ନାଇଁ ଇନୋସେଣ୍ଟ ଦେଖାଯାନ୍ତି ନା ହେ କେତେ ଇନୋସେଣ୍ଟ ମାନେ ତାଙ୍କୁ ଦେଖିନେ ଦୟା ନାହିଁ ନା ଛିଡା ଛିଡା ସବୁ ଚାରିଆଡେ ସାତଟେ କାନ୍ଦିବି ନାହିଁ ସେ କ୍ୟାମେରା ଆଗରେ ମୁଁ କାନ୍ଦିଥାନ୍ତି କାନ୍ଦେ ନା କାନ୍ଦେ କାନ୍ଦିନି ଆଉ ପାଟିଟା ପୁଡ଼ିଲା ବେ ଚିନି ଆଣିଦେବି ଆଉ କଲର ଆମେ ବେଲା ଚାଟିକାଟେ ବସିଛି ତୋ ମା ପାଖକୁ ଚାଲେ ବେଲା ଚାଟିକାଟେ ବସିଛି ବେଲା ତୋ ମା ପାଖକୁ ଚାଲେ ସମସ୍ତେ ଖାଇକି ହାଜୁ ସାଲାଡି ସାଲା ବେଲା ଚାଟି କାଲି ଖାଇଲୁ ନା କାଲି ଗୋଟେ ଲାଜ ଲାଗୁଛି କାଲି ଖାଇଲୁ ଆଜି ଖାଇଲୁ ପରଦିନ ଖାଇଲୁ ଏବେ ଆମର କମଳା ଖିଆ ସରିଲା ଆମ କମଳା ଖିଆ ଭିଡ଼ିଓଟା ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବେ ହେଲା ଏବେ ରହୁଛି ବାଏ।